सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि डिजिटल अरेस्ट एकदम से फरेब हे, सख्ती से निपटे के हे जरूरत। रक्षा मंत्री राजनाथ सिंह तवांग में सैनिक सभे के साथे मनौतन ई बच्छर के दिवाली। 2 बच्छर बाद भारतीय वायुसेना के भेटाए देश में बनल C-295 विमान। एसबीआई के भेटायल सर्वश्रेष्ठ भारतीय बैंक के पुरस्कार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल 115वां बेर कैलन मन के बात। वो सरदार वल्लभ भाई पटेल और बिरसा मुंडा के 150वीं जयंती मनावे के भी कैलन ऐलान। माले प्रीपेड मीटर वापस करे के देलक सरकार के अल्टीमेटम। बिहार में जमीन सर्वे वाला सर्वर 2-3 दिन से चल रहा है डाउन। शहाबुद्दीन के बीबी हेना साहब और उनकर बेटा ओसामा साहब राजद में हो गलन शामिल। बांद्रा में ट्रेन पर चढ़े के अफरा तफरी में 9 आदमी हो गलन घायल। इंडोनेशिया में होयल ज्वालामुखी विस्फोट। इजरायली हमला में ईरान के होयल है भारी नुकसान। जापानी प्रधानमंत्री इशिबा बहुमत खो दिलन। टॉमी तूफान से वियतनाम में भारी नुकसान। रूस यूक्रेन के एगो गांव पर कब्जा कैलक। गया रामशिला पहाड़ स्थित पातालेश्वर महादेव मंदिर से नाग देवता के चोर उड़ा ले गलन। उन्हें मानपुर के ठाकुरवारी से 500 बच्छर पुरान राधा कृष्ण के मूर्ति भी चोर उड़ा ले गलन। गया जी से थाईलैंड लेल थाई एयर एशिया उड़ान शुरू हो गए। तरवा बाजार से नक्सली सभे के हथियार सप्लाई करे वाला सतेंद्र चौधरी के पुलिस कैलक गिरफ्तार। इमामगंज विधानसभा के हेरंज, पथरा आउ केवल डी गांव के लोग इबेर करतन वोट के बहिष्कार। दिल्ली पब्लिक स्कूल गया में गायिका मालिनी अवस्थी के होयल गायन। आओ अब कुछ खेल के समाचार। भारतीय क्रिकेट टीम के सभ्य खिलाड़ी हताश लौक रहलन है। न्यूजीलैंड के महिला क्रिकेट टीम दोसर का वनडे में भारतीय महिला टीम के 76 रन से हरा के मैच 1-1 के बराबरी कर लेलक। पटना मोनुल हक स्टेडियम जकरा में रणजी ट्रॉफी चल रहा हल, पिच गीला होवे से ओकरा गोईठा के आग से सुखावल गेल। वेस्ट इंडीज अंतिम एक दिवसीय मैच में श्रीलंका के 8 विकेट से हरा दिलक। चीनी खिलाड़ी थाम झेंग जितलन पैन पैसिफिक खिताब। श्रीनगर डल झील में पहिल बेर आयोजित कैल गेल महिला नौकायन। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।